संगवारी हो, ये हरे आप मन के उदाहरण क्रमांक 2। ए का बोलत हे, ऋण 4/7 और ऋण 5/3 में से कौन सी परिमेय संख्या छोटी है? प्रश्न ये हवय, दू ठो परिमेय संख्या दे हवय और पूछत हवय कि कोन हा छोटे हवय। तो एकर बर हमन ला का करे पड़ही, पहले दोनों के तुलना करे पड़ही कि कोन बड़े हे, कोन छोटे, तभे तो हमन बता पाबो। तो ओकर बर का करत हव मैं हा, एक बार प्रश्न ला इसे लिख लव, ठीक। ऋण 5/3, ठीक है। अभी तो पता नहीं है कि कोन बड़े है, कोन छोटे है, एकर सेती हमन मान के चलथन ये दोनों हा बराबर हवय, ठीक। हाँ, अब आप मन ला का करे पड़ही, आप मन हा चाहव तो थोड़ा से दिमाग लगाहू तो आप मन ला पता चल जही। इही मेर ले ना देख, ऊपर का ए, ऋण, ठीक है, नीचे का हवय, धन, ठीक है, दोनों के बीच का होवत हे, भाग, ठीक है। एला देखव, ए हा का हरे, नीचे का हवय, ऋण, ठीक है, ऊपर का हवय, नीचे हवय ऋण और ऊपर भी हवय ऋण, और दोनों के बीच में का होवत हे, भाग, ठीक। तो जब ऋणात्मक संख्या में धनात्मक संख्या के भाग होथे तो उत्तर आथे ऋणात्मक में, ठीक है। और जब ऋणात्मक संख्या से ऋणात्मक संख्या में भाग आथे तो उत्तर आथे धनात्मक में। अब इही मेर ले पता चल गए कि धनात्मक संख्या ऋणात्मक संख्या से हमेशा बड़े होथे, ठीक है। तो एकर से का पता चलत है कि ऋण 5/3 हा बड़े हवय, ठीक। लेकिन ये तो हमन देख के बताएं, लेकिन संगवारी हो, आप मन ला हल करके भी तो दिखाना जरूरी है, ठीक। परीक्षा में अइसना लिख दा, 1 नंबर नहीं दिही आप मन के गुरुजी हा, ठीक। तो चलो एला हल करथन, ओकर बाद एला दू ठो तरीका हल करे के, दोनों तरीका से हल करबो, ठीक। तो चलो एला हल करथन, तो एमे लिख देथव मैं ह ऋण 4, एती बर है धन 7, ठीक है। धन 7 ला यदि नहीं भी लिखा तब भी चलही, मैं आप मन ला धोखा मत होए कहिके लिख देथव, ठीक है। कोई भी संख्या के सामने यदि चिन्ह नहीं लगे तो जान लो कि वो धनात्मक हवय, ठीक है। हाँ, अब मैं का करने वाला हूँ, मैं चाहत हूँ कि ये ऋण संख्या जो हवय ऋण 5/3, ठीक है, ओला मैं ह धनात्मक संख्या में बदल दऊँ। धनात्मक संख्या में काबर बदलना चाहत हूँ, काबर एती बर धनात्मक संख्या हवय, ठीक है, एकर हर ह, तो हर ला पहली बराबर करबो तभे तो पता चलही। तो धनात्मक संख्या में बदले बर ए का करथन हमन ह, एमा ऋण 1 के गुणा कर देथन, ठीक है, ऊपर नीचे दोनों में, ठीक। अब ये का है, ऋण 4/7, ठीक। अब ऋण और ऋण के गुणा धन, ठीक, ऋण और ऋण के गुणा धन, ठीक। अब 5 एकम 5, ठीक, 3 एकम 3, ठीक। अब जरूरत नहीं है हमन ला धन ला लिखे के, ठीक है, ये धनात्मक हो गए, अतका अपन जान लो, ठीक। अब हमन ला का करना है, एकर हर ला बराबर करना है। हर ला बराबर करे के दू ठो तरीका है, तो पहला तरीका से देखथन, एती बर 3 हवय, है ना, तो का करो, ऋण 4 म 3 के गुणा कर दो, और ये 7 हवय, तेमा भी 3 के गुणा कर दो, ठीक। अब ए पार म जब आबो 5/3, तो एकर हर म 7 हवय, ठीक है, तो एकर 7 के ऊपर गुणा करो, 7 के नीचे गुणा करो, है ना। अब हाँ, गुणा कर दो तो देखो, ये ऋण और ये धन, तो धन और ऋण के गुणा ऋण, 4 तिया 12, ठीक है, और 7 तिया 21, ठीक। और एला देखो, 5 सत्ते 35, ठीक, और 7 तिया 21, ठीक। अब आप मन देखो कि एकर हर ह होगे बराबर, ठीक। अब तुलना करो तो एमेर आप मन लिख सकत हव, चूंकि, है ना, ऋण 12 ह छोटे हवय काकर से, 35 से, ठीक। अतः ये संख्या जो हवय ऋण 12/21 ह छोटे रही ऋण 35/21 ले, ठीक। अउ ये दोनों संख्या कहाँ ले बन के आइच? ये ह ऋण 4/7 ले बन के आइच, अउ ये ह ऋण 5/3 ले बन के आइच, ठीक। तो ये मा छोटे कोन हवय? ए पार वाला छोटे हे, तो ऐसे आप मन चित्र लगा दहा, ठीक है। तो एमेर लिख सकत हव आप मन ह, अतः ऋण 4/7 और ऋण 5 बटे ऋण 3 में ऋण 4/7 छोटी है। ठीक है संगवारी हो, थोड़ा से ज्यादा जमा के लिख ला, का लिखा, अतः ऋण 4/7 और ऋण 5/3 परिमेय संख्याओं में से ऋण 4/7 परिमेय संख्या छोटी है। ये आप मन के उत्तर हरे। ठीक, अब थोड़ा से दूसरा तरीका से भी समझ लन, हर ला बराबर करे बर। ठीक है, यहाँ तक के सही हवय, जो भी हवय, ए मेर ले थोड़ा आगे बदलथन। तो संगवारी हो, ये मेर ले अब हमन दूसरा तरीका से हर ला बराबर करबो, ल.स. विधि। ठीक है, लघुत्तम समापवर्त्य विधि से का करबो हमन हा, एकर हर ला बराबर करबो। ठीक, तो लघुत्तम समापवर्तक निकाले बर आवत होही तो अच्छा बात है, नहीं तो कक्षा छठवीं फेर जाके एक बार पढ़े ल परही। अध्याय 6 में पढ़ाए हूँ, वीडियो जाके देख लूहू तब वो अच्छा बात है, है ना। तो हाँ, एकर हर ला देखव, एती बर का है 7, एती बर का है 3। ठीक है, हमन का निकालत हन, ल.स., लघुत्तम समापवर्त्य। तो 3 छोटे, देखो 2 से कोनो भाग नहीं जाए, छोड़, 3 से जाही ना, हाँ, 7 में नहीं जाए, रहन दे, और यह 3 एकम 3 हो गए। ठीक, अब 7 बाँचिस तो 7 केवल अपन आप से भाग में जाथे, तो 7 एकम 7, 1 के 1, का मिलिस, 3 अउ 7। तो जो ल.स. निकलही एकर लघुत्तम समापवर्त्य, वो कतका आवत हे, 21 आवत हे। कैसे आवत हे, 3 गुणा 7 बराबर 21, 7 तिया 21। ठीक है, हाँ, अब ये मेरे दिमाग ये लगाना हवय कि ऐसे का किया जाए कि एकर हर ह 21 बन जाए। ऋण 4 बटे ऋण 7 म ऐसे का किया जाए, तो 7 म 3 के गुणा करबो तो 21 मिलही, नीचे म गुणा करें तो ऊपर म भी गुणा करबो। ठीक है, अब एला देखव 5 बटे 3, तो ऐसे का किया जाए कि एकर हर ह 21 बनाए, तो एमा यदि 7 के गुणा करबो तो 21 मिलही। अब जब नीचे गुणा करें तो वही गुणा ला ऊपर भी करबो। ठीक, अब एकर गुणा बस करना है हमन ला। तो देखो, ये ऋण अउ धन, ठीक है, तो ऋण अउ धन के गुणा ऋण, ठीक है, 4 तिया 12, 7 तिया 21, ठीक है। अउ एला देखो, 5 सत्ते कतका हो गए हा, 35, ठीक, 3 सत्ते कतका हो गए, 21, ठीक है। अब ए मेर आप मन लिखा, चूंकि हर ह बराबर है, हर हो गए, छोड़ हटा, काबर देख समीकरण हरे, बराबर के चिन्ह हवय, चाहव तो का कर सकत हव, ये दोनों पार के 21 ला हटा सकत हव, ठीक। तो हमन ला का करना है, ये हर बराबर हो गए ना, अब हर के टेंशन ही नहीं लेना है। तो ये हो गए ऋण 12 और ये 35, ठीक। अब एम देख के बताओ कौन बड़े हवय, तो ऋण 35 बड़े है और ऋण 12 है छोटे, तो ऋण 12 छोटा है ऋण 35 से, ठीक। अतः ऋण 12 बटे 21 छोटा है 35 बटे 21 से, ठीक है। अउ ये ऋण 12 बटे 21 कहाँ ले आइच? ऋण 4 बटे 7 ले आइच। अउ ये 35 बटे 21 कहाँ ले आइच? तो ऋण 5 बटे ऋण 3 ले आइच, ठीक है। तो ये चिन्ह अउ ये ह का हवय? छोटे हवय, ठीक है। तो संगवारी हो, लिख ला आप मन ह, अतः ऋण 4 बटे 7 और ऋण 5 बटे 3 में से ऋण 4 बटे 7 छोटी है, ठीक। तो संगवारी हो, लघुत्तम समापवर्तक विधि से भी यह हल होइस। तो संगवारी हो, ये उदाहरण ह बड़ा ही आसान रहिस हे। दू ठो तरीका से समझाए के प्रयास करेंव। एक हर ला हमन सामान्य रूप से जो करथन अपन दिमाग के उपयोग करके ओला करेन, दूसरा जो लघुत्तम समापवर्तक विधि है ओकर उपयोग करके करेन। तो दोनों ही जो परिस्थिति हवय, स्थिति हवय, ओमा हमन ला उत्तर ह एक बराबर मिलिस कि ये जो ऋण 4 बटे 7 ह का हवय, छोटे हवय। संगवारी हो, यदि जो समझाए के प्रयास करे हव, अगर समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहू अउ घंटी के बटन ला तो दबाए बर बिल्कुल ही झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं हा ये चैनल मा आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहिली आप मन ला मिलही अउ आप मन वो वीडियो ला सबसे पहिली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ मा पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नइ पढ़ सकय अउ न ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक बार प्रयास जरूर करहू कि आपके माध्यम से अउ मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।